हाँ, 31 दिसंबर का प्रधान जी, सिंघाना का प्रोग्राम था, रिकॉर्डिंग चल रही थी, उससे पहले हमने भोजन भाजन करया, तो जूता काढ राख्या था, म्हारे से आगे एक जूता पहरणियो बैठो, वो पहर के जा जद पाछा म्हारो सरो आवे। वो टकणां तक ल्याके डट जा, आगै नै को जान बतलन। कई बार सुधीर बाट देखी, बोला, "जी, न्यू कोनी आऊं, ये ताता कर कर चढ़ा दो इसके," बोले। साथ में दोनों का भी संग्रह हो जा, ये इनने दो जी। तड़के तक मैंने कह दी तो मेरे से बुरा मत मान लिए। एक दूती के पास जाता है शेर खान। सलाम वालेकुम दूती के। वालेकुम सलाम। शेर खान, बहुत बड़े पद के पदाधिकारी हो, फिर भी होठ घेर राख्या सै, के बात सै? न्यू बोला, क्या बताऊं, आज मैंने एक बहुत बड़ी भूल कर दी। क्या? तेरे हाथ में जान राखिए, मान दूती री। ये तेरे हाथ में जान राख मेरा मान दूती। लाठी बीच बिचाले आगी जान दूती हो, तेरे हाथ में जान राखिए मान दूती। तेरे लाठी बीच बिचाले आगी जान दूती हो, तेरे हाथ में जान राखिए। ओ लाठी बीच बिचाले आगी जान दूती हो, तेरे हाथ में जान राखिए। मुहावरा है लाठी बीच बिचाले। लाठी बीच बिचाले आगी जान दूती री। के बात शेर खान, कैसे की बात हुई? म्हारी सभा में राजपूत एक जसवंत सिंह गरबाया है, पतिव्रता नारी बतला दरबार में हाथ उठाया है। मैं बोला दुर्जान मेरी, वो बादशाह सुन पाया है। मैं बोला दुर्जान मेरी, वो बादशाह सुन पाया है। मैं बोला दुर्जान मेरी, वो बादशाह सुन पाया है। फिर लीना बूझ मेरे से वो गुप्त निशान दूती री। लीना बूझ मेरे से गुप्त निशान दूती री। तेरे लाठी बीच बिचाले आगी जान दूती री। तेरे हाथ में जान राखिए मान। ए लाठी बीच एक ही हिंदू के साथ मेरी लड़ाई होगी, जसवंत सिंह के साथ। वो अपनी नारी को पतिव्रता बतलाता है और मैं न्यू कह दी मेरी दिलो जान है। और ये बात बादशाह ने सुन ली। बादशाह ने मेरे से उसका गुप्त निशान मांग लिया, वो कहां से ल्याऊं? तो तू क्यों करे था इसी खई? मन्ने के बेरा था न्यू हांसी में खांसी हो जागी। मन्ने के बेरा था हांसी में खांसी हो जागी। गुप्त निशानी नहीं मिली तो जग में हांसी हो जागी। हांसी से भी नहीं सरे महाराजा, फांसी हो जागी। अरे हांसी से भी नहीं सरे महाराजा, फांसी हो जागी। हांसी से भी नहीं सरे महाराजा, फांसी हो जागी। शहनशाह ने दे दीन्या ऐलान दूती री। ओ शहनशाह ने दे दीन्या ऐलान दूती री। तेरा लाठी बीच बिचाले आगी जान दूती री। तेरे हाथ में जान ए लाठी बीच बिचाले आगी जान दूती हो, हाथ में जान। इतनी बड़ी जोड़ी खुद जाएगी। फांसी का ऐलान कर दिया बादशाह ने तो। हवलदार जी तो चले गए दिखे ना। ये कोई न कोई बात बताऊं, अपने समझ में कोनी बैठे, बड़ी ज्ञान की बात ही बताऊं सै। दो भाई, वे छुट्टी आया, भाण की शादी थी और पिताजी अनला महकमा में थो। सुबह सुबह बड़दो भाई सामान लिखा और छोटणियो लिखा है, बोला, भाई, एक तो वॉशिंग मशीन लिख ले, एक लिख ले एसी, एक फ्रिज लिख ले। इतने बूढ़लो बोल रहा है, 1 किलो बैंगन भी लिख लो। उनको पिताजी कहे। फिर वह दो चीज बेचारो लिखा, एक सिलाई मशीन लिख ले, एक डबल बेड लिख ले, बोल रहा है, बैंगन भी लिख लो 1 किलो। वह बेचारा दो दो चीज लिखे, वो बीच में 1 किलो बैंगन ही लिखे। बूढ़लती भीतर से आके वहां खवा पकड़ के न्यू, रे सत्यानाशी का पेट, तैं तो तेरी उम्र में कोनी करो किमे, ये छोरा करे तो तू मत करण दे, के करेगो बैंगना को? है तन्ने ससुरी के बेरा। छोरी ने तेरे कन्यो कोनी कहा के बैंगन लाई थी। तेरे हाथ में जान राखे मांग तुझी। अरे ये क्या है, एक मंदिर है और मंदिर में एक मूरत है, और ये मूरत कैसी होती है, वो तेरी सूरत कैसी होती है। ये क्या है, एक मंदिर है। मन्ने नहीं मालूम था कि हांसी में खांसी हो जाएगी, और खांसी से भी नहीं, सिर्फ फांसी भी होगी शायद साथ में। तो मैं बता क्या मदद करूं तेरी? तू बूंदी जाइए मत शर्माइए, आइए कारज सार तू। अरे बूंदी जाइए मत शर्माइए, आइए कारज सार तू। तेरे है इख्तियार चाहे मार दे उभार जूती। ओ तेरे है इख्तियार चाहे मार दे उभार जूती। बूंदी जाइए मत शर्माइए, आइए कारज सार दूती। और लुगाई नहीं बताई तू कैसी होशियार दूती। तेरे सै इख्तियार चाहे मार दे उभार दूती, तेरे सै इख्तियार चाहे मार दे उभार दूती, तेरे सै इख्तियार चाहे मार दे उभार दूती। जिंदगी का रहा मांगे आपस में दान दूती। तेरी लाठी भी ते बिचारे। ओहो, ओहो। तेरा लाठी बीच बिचाले आगी जान दूती हो। ओ किसे ढूंढते हो पागल सपेरे, ओ किसे ढूंढते हो पागल सपेरे, मैं तो सामने खड़ी हूँ तेरे, आए, मैं तो सामने खड़ी। मेरी जगह और तुम जाओ गढ़ बूंदी। नारी के शरीर का गुप्त निशान लुगाई देख ले, कहीं भी देखे जा सके सै। कहीं, हाँ, बैठो जी हवलदार जी, आप बैठो एक बार। हाँ, कमरा में बैठ जाओ। रे, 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 रे। तेरी लाठी भी कभी काला आगी जान दूती हो। तेरे हाथ में जान राखी मां। मेरी जगह तुम जाओ और तू उसका, जौहर बाई के शरीर का कोई गुप्त निशान ला के दे, तेरा घर भर दूंगा धन का ठाडा। और ले, ये सन लगभग 1700 की बात है। 100 रुपया तू पहले ले जा, बर्तन पीणे खाणे खातर। 100 रुपया तू पहले ले जा, पीणे खाणे खातर। ले जाइए सामान कोए, अपणा जाल बिछाणे खातर। बग्गी बाहर त्यार खड़ी, बूंदीगढ़ को जाणे खातर। बग्गी बाहर त्यार खड़ी, बूंदीगढ़ को जाणे खातर। बग्गी बाहर त्यार खड़ी, बूंदीगढ़ को जाणे खातर। फिर मुंह मांगी तू रकम ले लिए आण दूती री। अरे लाठी भी जब चाले लागी, जाण दूती हो। तेरे हाथ में जान लागी, मान दूती। ये लाठी भी जब चाले लागी, जाण दूती। अब उस जमाने के 100 रुपये, उनका भी काफी महत्व होता था। 1 रुपये का 2 सेर घी आया करता। एक काम याद राखिए, 15 दिन की छुट्टी मेरी, ये भी रखना याद दूती। 15 दिन की छुट्टी है, ये भी रखना याद दूती। 14 दिन में आणा होगा आखिरी तादाद दूती। फेर सभा न्यू कट्ठी होगी गांव नौरंगाबाद दूती। फेर सभा इकट्ठे होगे गांव नौरंगाबाद दूती। फेर सभा इकट्ठी होगी गांव नौरंगाबाद दूती। फेर देवी सिंह ले कविता का ये मचान दूती। ये लाठी भी जब चाले लागी, जाण दूती। हाथ में जान लागी, मान। 14 दिन के भीतर भीतर तेरे को आणा होगा और उसके शरीर का गुप्त निशान ला दे, तेरा धन का घर ठाडा भर दूंगा। अति लोभ के कारण दूती ने विचार करया, इससे बढ़िया साई और नहीं आवेगा इस सीजन की तो। क्यों, अपना अपना धंधा जो होता है। मेरा एक शिष्य सुधीर जानता है, राजेंद्र सिंह राठौड़, जो खांडसारी शुगर मिल में सुपरवाइजर है, मौसमी बेरोजगार है। जब तक गन्ना चलेगा जब तक वो सुपरवाइजर है, और गन्ना खत्म होया यहाँ जा जब वो हड़तालिया है मेरे साथ। यहाँ रहता जब उसकी आधी तनख्वाह चलती है। वो दमकल विभाग में गया था पहले, इस नौकरी से पहले। तो मैं जन्माष्टमी पर फोन करा, मैं कहा, "राजू, जन्माष्टमी को प्रोग्राम सै।" बोला, "गुरुजी, मैं कोनी आ सकूं।" "और के ढंग?" बोला, "सही है ढंग, धंधा पाणी तो सही कोनी, के बात?" तो बोला, "चौमासो है, आग लाग गई कोनी।" आग लाग गई तो उनका किम प्रांत बने। गाड़ी गुड़ जा सै, उन्हें ठावण खातर क्रेन आवे, क्रेन आला भी लिखे, "एक बार सेवा का मौका अवश्य दे।" वह भी लिखे, क्यों, अपना धंधा होता है। अब दूती हुई लोभ में त्यार। वो लेके पहला पहला भर के आंखों में खुमार, जादू नगरी से आया है कोई जादूगर। न्यू बोली, "जब तक मैं ना आऊं, तब तक तू मेरे मकान पे छुप के रहना। किसी ने देख लिया कि ये साजिश है, शेर खान नहीं गया वहां, तेरी भी फांसी होगी और मेरी भी, और यो तेरा काम मैं करके ले आऊंगी।" तो वह दूती हुई लोभ में त्यार, होके बग्गी में सवार, बूंदीगढ़ को चल ध्याई, कोई सोच के हुनर। हुई लोभ में त्यार, होके बग्गी में सवार, बूंदीगढ़ को आ जाए। सोच के गुजर दूती हुई लोभ में त्यार, होके बग्गी में सवार, बूंदीगढ़ को आ जाए। सोच के गुजर। क्योंकि मिलेगा इनाम भारी, आनंद छाया गात में। असवा जल्दी चाले बा पहुंची रोज 5-7 में। मिलेगा इनाम भारी, आनंद छाया गात में। आई, वा पहुंच गई घर। टूटी हुई लोभ में तैयार होके बग्गी में असवार, मूली गढ़ को वा ढाई सोच के उजर। टूटी हुई लोभ में तैयार होके बग्गी में असवार, मूली गढ़ को वा ढाई सोच के उजर। 5-7 दिन बाद में गढ़ बूंदी पहुंच जाती है। राजमहल को देख के पता कर लिया कि यो राजमहल है, इसमें जवार बाई रहती होगी। महल में चली गई, बग्गी बाहर छुटवा दी। नीचे खड़ी देख खाट दासी ने बिछाई रे, बैठ के आराम कीना राणी जी भी आई रे। अरे बैठ के आराम किया रानी जी भी आई रे। ओ देखी एक बुढ़िया सी नार, कीना राणी ने सत्कार, बोली ज्वार बाई थारा कौन सा नगर? टूटी हुई लोभ में तैयार होके बग्गी में असवार, बूंदी गढ़ को वो ढाई सोच के। टूटी हुई लोभ में तैयार होके बग्गी में असवार, बूंदी गढ़ को वो ढाई सोच के। जवार बाई दासी को साथ लेके जाती है, प्रणाम करती है, माता, आप कौन हो, कहां से आई हो, हमसे क्या काम है? हमें ना पिछाणी माई, नाम क्या तेरा ग्राम है, कौन से नगर से आगी, हमसे क्या काम है? हमने ना पिछाणी जानी, कौन से नाम है, कौन सा नगर है, आगी कौन सा नाम है? ओ दुखती कह सांस सा मार, मेरा जिया बेकरार, चल के मंजिल से आई मैं करके मैं सफर। टूटी हुई लोभ में तैयार होके बग्गी में सवार, बूंदी गढ़ को वो ढाई सोच के हुनर। टूटी हुई लोभ में तैयार होके बग्गी में असवार, बूंदी गढ़ को वो ढाई आई देख के हुनर। न्यू बोली, भाई, मन्नै एक बार आराम करण दो, मैं सफर से चाल के आई सूं, मन्नै धरती फिरती दिखे सै, और मैं थारे ही सूं, मैं कोई जासूस कोनी आई, कदे न्यू जाणती होगी मैं कोई घुसपैठणी सूं। एक बार आराम करण दो। विचार करे राणी भी, बूढ़ी लुगाई सै, जी दुख पावण भी लाग गयो होगो। बस में एक लुगाई बैठ ली बूढ़ी, जगह किते कोनी थी। म्हारा राजस्थान में इसी भीड़ भड़ाका चाले, प्राइवेट बसां में बोनट पर बैठ ली। ड्राइवर के पास बोनट हो सै तो बोनट पर बैठ ली, उल्टो मुंह करके, सारी सवारी दिखे, बस चाले, इन्ने इन्ने मुंह करी बैठी। थोड़ी देर बाद बूढ़ी जी घबरावण लाग गई, बोले, भाई तार दे, मन्नै मेरे तेल चढ़े सै। बोले, दादी थोड़ी दूर जगह ना भाई, मन्नै मेरे तेल चढ़े है, मन्नै तार दे। तार दी, 1.5 रुपये किराया लियो तो वापिस दे दियो, बैठ गई। गर्मी की टेम थी, कुड़ते तै हवा करी, कई बार तक बैठी रही। थोड़ी देर बाद में एक तांगा आलो आ गयो, हाथ दियो, डाट ली, बैठा ली, तांगा बिगड़ने ना कमो करके बैठने को सर आ गयो। फिर वो घोड़ी भागी, कड़पड़, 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 कड़पड़। बोले, डाट भाई, डाट, डाट, एक बार डाट, के बात है? बोले, भाई, मेरा तो तेल चढ़ा है। बोले, तो ये तेल से थोड़ी चाले है बावली, घोड़ी से चाले है। बोले, घोड़ी चढ़ती होगी, मन्ने कोनी बेरा चढ़ा है। भाई, पीछे तेल त्याल चढ़ गया होगा, कोई बात नहीं, करण दे आराम। देवी सिंह कहा, जाल कपट का बिछाया रे, झूठी कही बात सारी छंद कथ गाया रे। ओ देवी सिंह कहा, जाल वो कपट का बिछाया रे, झूठी कही बात छंद देवी सिंह कथ गाया रे। ओ। बेशक हाली था जमींदार, बढ़िया कविताई का सार, सबकी चाहता भलाई देवी संग का पिसर। वो दूती हुई लोभ में तैयार होके बग्गी में असवार, बूंदी गढ़ को हो जाए। हमने नहीं पिछाणी माई, आपका कौन गांव, कौन नाम है, कहां से आई और हमसे क्या काम है? न्यू बोली, जौहर बाई, न्यू कहा करें, ठोड़ पड़ा पत्थर भारी होता है। मैं आज यहां ना होती पां ठा के, तो भी बहम रह जाता, मैंने बड़ी गलती करी कि जौहर बाई मेरे से न्यू बूझेगी मैं कौन हूं। या हद होगी, धरती नै पाट गी, मन्नै पूछे सै तू। पिछाण देखा, अब देखी हो तो पिछाणे। माता माफ करना, मैं आपको नहीं पहचानी। तू भाई मन्नै क्यों पिछाणे, तू राजा की राणी बण रही है, मैं दुखिया, भूखे की सार तो कोई भूखा ही जाणे, तू मन्नै क्यों जाणे थी? जौहर बाई ने सोचा है तो कोई न कोई ये अपनी गहरी रिश्तेदार, लेकिन पिछाण्या ही कोनी। नाम भी नहीं बताऊंगा, गांव भी नहीं बताऊंगा। एक नाई था, उसके 22 बालक थे, 22 टाबर थे, 16 छोरा, छह छोरी। कोई दूसरे गांव का एक पंडित था और वो उस गांव में लिकड़ा, छोरा कहाँ को सै रे तू? काकड़सिवाली था पंडित जी। बोले, आप ना नाई को। पर 8-10 तो छोरा मिल गया, चार पांच छोरी हुई, हूँ वाला मिला गया। जी वो छाया में बैठ के अंदर कुर्ते तै हवा करण लाग गए, बोले, हे भगवान, अब नाई का हमसा बेरो कोनी पट्यो। ओए का हमसा। फिर किसे स्याणे माणस ने पूछी, बोले, भाई, यो अब नाई वाला के सौदा था तेरा गांव में? बोला, जी, उसका 22 टाबर सैं। बोले, भाई, भाई, मिल गया हमारा। बिल्कुल, तो भाई कोई घाट थोड़ी सै, कारखानो ही सै, कारखानो ही सै तो। बिल्कुल ठीक है भाई हजारी जी। बिना दुकान उनका सब्जी का खुद कोई काम कोनी चल रहा है। हमारे राजस्थान में म्हारे से आगे अपन को तो वैसा ही फलाना है, वैसा ही, वो इनको भैंस होई। कड़बी ल्यावण खातर गया था प्रधान जी, हमने कड़बी जचा ली। वो बोले, तड़के ही गिणा दूं लो, सुबह गिणवा दूंगा, मतलब पूळा गिणवा दूं लो। मैं कहा, जब मैं घर भाई वो पूळा पाळा गिणवाओ, चलो खेत में। छोरो आगे करो 15 साल को। मैं कहा, तू घर का नहीं खिना कहने? बोले, ना, म्हारे तो भैंसो ही मेरे बाबू सै अर भैंसी मेरी माँ सै अर भैंसो ही मैं सूं। तो वो तम ही के खाओगा? इतना भैंसा हो, कड़बी ताने तो चाहिए। इतना भैंसा हो रहा था भी। ये भाषा है ना अलग अलग। हरियाणा का एक, यूपी का एक, बिहार का, तीन माणस जनवरी 14 न संक्रांत वाला दिन गंगा जी नहावण गया। यूपी वाला ने पाणी में हाथ दिया, हर हर गंगे, हर हर गंगे। बिहार वाला ने पाणी में हाथ में देके, राधे राधे, राधे राधे। और तारला ने पाणी में हाथ देके, ओ तेरी बेबे को बहुत शेड़ा रही तो। नहाए पाछे वाला के मैं कहा, भाई, नहावण तो पाणी को है। देखो, अपनी भाषा तो अपनी न्यारी न्यारी होती है। खाटू श्याम के पास संतोषपुरा गांव है, वहां पर मन्नै बर्मा चला रखा, गाड़ी रोक के न, और पाणी का डोला भरूं, एक बूढ़ो माणस बैठे, मको पाणी पियोगे? बोले, पीऊं तो लो ही। मको लो ही पीऊं ना तो चार पांच और सैं मेरे तो। अपने न्यू कहते भाई, हम तो न्यू कहते मैं पीऊं ही और, लेकिन लो पीऊं तो लो ही। तो मको लो ही पीऊं तो चार पांच और सैं, तू भी क्यों कह रही हो? शाम हो जाती है, भोजन करवा दिया। पीछे पाणी करके आओ आगे। अच्छा, अच्छा। ना, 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 हो रहा तो कर देंगा इसी की बात सै। परेशानी का विषय कोनी रहने देंगा। ये यही का प्रोग्राम था, ये जो लोणी गांव यहीं पर पड़ता है, तो कोई प्राइवेट प्रोग्राम था, उसमें वो मेरे साथ एक आया करे ना बाउंसर, वो 6 फुट 2 इंच उसकी हाइट है, उरे तक की डाढ़ी है, 2-1 कुंटल बोझ है। स्टेज छोटा पड़ गया, उस खातर कुर्सी गाद रखी थी। 11:30 बजे रात ने वो किते मसकोड़ो मारो के करो, कुर्सी अरड़ दे तोड़ गिरी, उरे की बात सै। वो गदड़ दे पड़े, मैं भाज के गयो, मखा लागी के मारूं। बिल्लू, लागी के मारूं रे? बोले, ना, कोनी लागी, मारियो भी मत। इतने वो गड्डुओ गुड़ गो, राजकुमार बोले, भीज गा के बेहो। चला गया। हम 5-1 बजे पहुंचे, बोला, गुरुजी आप तो आराम कर लो, और मैं बोले थोड़ा दिखण लाग जा, चलो जाऊंगा थोड़ी दूर जगह। वो अपने मामा के पास बैठा रहा एको बार तो, ले बोले, मामा जी मैं चालू हूँ, अड्डे मार लीन थोड़ी को। बाबा जी ने फोन करया, न्यू बोला, भाई 17 तारीख का प्रोग्राम पड़ेगा और कोई बंदोबस्त में दो कुर्सी और भेली कर लियो, तीन चार, एक बिल्लू भी आओगो। और से ज्यादा जरूरत कोनी पड़ेगी। दूसरे दिन सुबह जाती है, माता आप बताओ, हम पहचानी नहीं आपको, आप कौन हो और कहां से आई हो, मेरे से के जरूरी काम था? न्यू बोले, मैं तेरी मौसी लागूं सूं, तो सुणिए जवाहर बाई, मन में आगी मेरी लाडली, मैं फेटण खातर आई, आई। ओ, मैं तेरी मौसी लागूं सूं, सुणिए जवाहर बाई। और मन में आगी मेरी लाडली, मैं फेटण खातर आई, आई। मैं तेरी मौसी लागूं सूं, सुणिए जवाहर बाई। और मन में आगी मेरी लाडली, फेटण खातर आई। हे राज घराने ना पहचाने, सार सभी अपनी सी जाने। ओ, हे तू राज घराने नहीं पिछाणे, सार सभी अपनी सी जाणे। ओ, हाँ। तू राजा की राणी बणगी, मैं दुखियारी फीके बाणे। ए तू राजा की राणी बणगी, मैं दुखिया दिल फीके बाणे। तू जवानी में भर भूल गई मेरी गोद की खिलाई। फिर ब्याह तै पाछे काम पड़ा ना, ना मैं देखण आई, आई। और मैं तेरी मौसी लागूं सूं, ए सुणिए जवाहर बाई। मन में आगी मेरी लाडली, फेटण खातर आई, आई। मैं तेरी मौसी लागूं सूं, तेरी माँ की छोटी बाण। बचपन में तेरा मेरा बहुत प्यार था, तू मेरे बिना सोया भी नहीं करती, रहा भी नहीं करती, खाया भी नहीं करती, नहाया भी नहीं करती। और आज तू मेरे से पूछती है कि मैं कौन हूँ? और जवाहर बाई, मौसा तेरा दुखड़ा गेरा, खुद को करया सुरग में डेरा। ए मौसा तेरा दुखड़ा गेरा, खुद को करया सुरग में डेरा। हो। मैं निर्भागण रही अकेली दुनिया में ना स्याऊ मेरा। ओ मैं निर्भागण रही अकेली दुनिया में ना स्याऊ मेरा। बिपता में सब याद आवते मात पिता और भाई। उन तै भी प्यारी तू लागी मनै मेरी भाण की जाई। ओ, ओ, मैं तेरी मौसी लागूं सूं, ए सुणिए जवाहर बाई। और मन में आगी मेरी लाज, फेटण खातर आई, आई। ओ मैं तेरी मौसी लागूं सूं, ए सुणिए जवाहर बाई। और मन में आगी मेरी लाज, फेटण खातर आई, आई। तेरा मौसा मरे पाछे तो मेरा इसा मन उठ गया, न्यू जाणू कित चालां। फेर मेरा सुत्ती सुत्ती का याद आई कि जवाहर बाई के पास चलना चाहिए दो चार दिन, और के मैं देखा जी राजी हो जा। मन्नै के मालूम है जवाहर बाई मेरा कपड़ा का बाय पाड़ लेगी। हाँ, ये तो कुण सै, क्यों आई सै, के लेण आई सै? कदे नाम पूछती, गाम पूछती, करती हूँ क्या काम पूछती। ए नाम पूछती, गाम पूछती, करती हूँ क्या काम पूछती हो। कौन कहाँ से चल के आगी, बतला हाल तमाम पूछती। कौन क्यों हाल पूछती। पर बिन कोए काम आवारा कैसे फिरती कौन लुगाई। मेरे फेर में फंस के आगी मैं समझी गलती खाई। ओ हो। ओ मैं तेरी मौसी लागू सूं, ए सुनिए जवार बाई। और मन में आगी मेरी लाडली, कण खातर आई। ओ मैं तेरी मौसी लागू सूं, ए सुनिए जवार बाई। कविता रंग की न्यारे ढंग की, कवियों में श्री जेपी सिंह की। ओ, चारण तड़की ढंग की, कवियों में श्री जेपी सिंह की। ओ, न्यू सोचा था गिरवर सिंह भी, आवेगी कोई घड़ी उमंग की। ए न्यू जाणे था गिरवर सिंह भी, आवेगी कोई घड़ी उमंग की। परी परीक्षा खूब देख ली, सही करे कविताई। ये दोबारा इतिहास में ना तर्ज दूसरी आई री आई। आंखों की आंखों में इशारा हो गया। और बैठे बैठे जीने का सहारा हो गया। कोई समय था जवार बाई कि तू मेरे बिना जिया नहीं करती, मेरे पास खाणा पीणा रहणा सोणा, मेरे बिना तेरी माँ के पास भी नहीं जाया करती। आज वो जवार बाई मेरे से ये पूछती है कि मैं कौन हूँ, कहाँ से आई हूँ। लानत है मेरा आणा यहाँ। न्यू बोली, धन्य भाग शुभ है घड़ी, मौसी आई चाल, बचपन की बातें भला कब तक रख सकती ख्याल। ये बचपन की बातें, मैं जब कै एक साल की थी मौसी? बोली, तू 4-5 एक साल की थी। ये नहीं भाई, देखो सुनो मेरी बात, मेरी बात सुनो। नहीं, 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 ले तो लिया करो सो, इसी बात को नहीं, मैं थोड़ा सा, मेरा कहने का मतलब ये था कि देखो, सोनीपत से चल के यहाँ तक आना, कितनी तो काया को कष्ट होता है। मैं तो यही सबसे बड़े बात मान के चालूं भई आप दर्शन दे जाओ, फिर रुपया भी ऊपर से दे के जा रही। और ये भी घणा बहुत। नहीं तो घणा ज्यादा रुपया इस तरह ल्या भी कर। ये ल्यांगा। अजी घणा दे रहा सै। इच्छा म्हारी भी सै लेण की, इसी बात कोनी। हाँ। अब फिर मासी जाण के, के मोल आऊं है। न्यू को जाण के, के मोल आऊं सै। ये भाई सुधीर और उसकी पूरी टीम, सारी साथी अपनी पार्टी का मान सम्मान करते हैं। 2100 रुपये से मान सम्मान करते हैं। जो इतनी दूर चल के आए, सबसे बड़ा काम तो इनका यो है कि सोनीपत से इनका इतना प्रेम है कि सोनीपत से यहाँ कार्यक्रम को सुनने के लिए, रिकॉर्ड करने के लिए आते हैं और इतने पैसे भी दे के जाते हैं। इनका हम बहुत तहे दिल से, हृदय तल की गहराइयों से इनका स्वागत और धन्यवाद करते हैं। बहुत बहुत धन्यवाद। बहुत ताली तो बजा, ताली तो बजा। शाबाश। बताओ के चूड़ो फुटो है, ताली तो बजा दो। घणा, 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 घणा ज्यादा। चलो कोई बात नहीं, कोरोना का मारोड़ा है, किम बात नहीं। धन्य भाग शुभ है घड़ी कि मेरी माँ तो नहीं दुनिया में, लेकिन मेरी मौसी तो आई। माँ और मौसी में क्या फर्क होता है? मैंने तो मौसी पहली बार आपको देखा है। के काम पड़ा था बेचारी का देखण का, वो तो कपट का जाल था। अब दिन और रात उसकी सेवा होती है, चार दासी दिन के लिए, चार रात के लिए। और कवि ने के लिख दिया, मन इच्छा, मन इच्छा उसके लिए भोजन बनता है। जैसे हमारे घर पे भी सुधीर के लिए न्यारा ही बनता है कुछ, घरआळां ने भी मालूम है। तो क्यों, अब तो घर जिसा काम हो रहा है हमारा, तो दो रोटियां का चूरमा कर दे, वो चाहे सब्जी मत बनाइए, किम बात नहीं, सब बढ़िया से बढ़िया काम सै। तो अब तो भगवान की दया से सब बातों की मौज है। इच्छा करती कि सुबह सारा ने साथ ले चालो, मोठ बाजरे की रोटी भी खुआवां, अलूणा घी र दही, इनके शौकीन है, मैं भी इनका ही शौकीन हूँ। ये हजारी लाल, हाँ, हजारी लाल जी पिछले बोला जी, जाण नहीं दिया आपने। हाँ जी, मतलब वो ही काम बनवाया जाते ही। अच्छा, फिर गोडा तुराई कोनी बनेगी इनके। बहुत बढ़िया, ओळ को लागेगी। हमारे सुंदरलाल जी, हमारे जो अजाजजा के चेयरमैन होते थे सुंदरलाल जी, वो बताया करता, बोले, एक माणस उल्टो कुर्तो पहर राख्या, भीतरला बल था वो बाहर नै कर राख्या, न्यू बोला, कुर्तो उल्टो दिखे सै। बोले, जाण के पहर राख्या। क्यों? बोला, ढेरा पड़ रहा सै। तो बोला, ढेरा तो फिर भीतर नै चला जाएगा। बोला, सुसरा ओळ तो लागेगी। ओळ को लागेगी तो जी, बहुत बढ़िया। हजारी जी, बहुत बढ़िया बात बताई। बताया। अब उसकी मौसी बन के महल में रहने लागी। 14 दिन में उसको वापिस आणा था। चल गई रे झपटी, महलों में जाट डट गई रे कपट की खान। खुया था वो राणी को इत्मीनान। चल गई रे झपट महलों में डट गई रे कपट की खान, हुआ राणी को। कदे मेरा पति उलाहने दे के मौसी आई री, उसकी सेवा सुश्रूषा में कमी छोड़ दी। राजा के भय से राणी, ये वो स्थाई है पुराण की। राजा के भय से राणी करती सत्कार महल के मां, सोवण खातर बिछवा दीने पिलंग निवार महल के मां। 36 ढाल के धर राखे थे भोजन त्यार महल के मां। खड़ी रहे दिन रात टहल में दासी चार महल के मां। ओ खड़ी रहे दिन रात दासी चार महल के मां। खड़ी रहे दिन रात टहल में दासी चार महल के मां। आनंद भारी भोग नारी पर चिंता थी एक महान, मिला ना कोए भी गुप्त इंसान। ओ, हाँ, चल। गुप्त निशान नहीं मिला और बाकी तो मन इच्छा भोजन मिलता है, ताता पाणी नहावण नै, ठंडा पीवण नै, सब बातां की मौज, लेकिन वो गुप्त निशान किते नहीं मिला। लिख्या कवि नै, होणी और करड़ाई की कोई घड़ी बताई जाती है, मीठी मीठी बात सुणी राणी फंदे में आती है। मीठी मीठी बोल बोल राणी फंदे में आती है। इधर उधर को देखे दूती गुप्ती चिन्ह निगाने को, हरदम त्यार खड़ी रह दूती अपना जाल बिछाने को। गुसल खाने में पतिव्रता थी वा नित उठ जाती नहाने को, लेकिन कोई हुक्म नहीं था मनुष्य दूसरा जाने को। ओ, लेकिन कोई हुक्म नहीं था मनुष्य दूसरा जाने को, लेकिन कोई हुक्म नहीं था मनुष्य दूसरा जाने को। बांदी नै गुसलखाने में बाल्टी, बटना, साबण, कच्छा, तौलिया, डोलिया, किम था वो सारा सौदा उसका रख दिया नहावण का। जवार बाई जी नहाने के लिए गुसलखाने में बड़न लागी हमाम में। गैल गैल दूती, क्या माता जी आप पहले नहाओगी? बोले ना, साथ नहावांगे। नहीं माता जी, मेरे को शर्म आती। ये बोली, इसी शर्म वाली कद होगी ये तू? तू मेरे पेट के ऊपर पेशाब कर दिया करती, सर्दियां के मौसम में मैं गिल्ले में पड़ी रहा करती, तन्ने सूखे में सोया करती, आज तन्ने शर्मावण लागी। मैं न्यू विचार करूं थी, छोरी मंगरा में हाथ मसलेगी, छोरी की पीठ में मसलूंगी, दोनों माँ बेटी साथ नहावांगी। तू तो बड़ी शर्म आली होगी। छुप छुप नहाती क्यों शर्माती तन्ने पहचान को या था वो राणी को इम्तिहान चले। चले जाए रे नकट में, लोभ भी डटे बड़े गईवा का पटे की खान होया। दोनों साथ नहावांगी, हठ कर लेती है। न्यू बोले, बांदी भाई, हम दरवाजा तू बाहर से बंद कर दिए, हम भीतर से बंद कर ल्यांगे भाई, नहावणा पड़ेगा, क्या करूं, मजबूरी बस राणी। होणी और करड़ाई की कोई घड़ी बताई जाती है, मीठी मीठी बात सुणी राणी फंदे में आती है, छलिया की बातों में आगी वो बैठ सामणे नहाती है, मीठी मीठी बोली दूती गुप्ती चिन्ह दिखाती है। ओ मीठी मीठी बोली दूती गुप्ती चिन्ह दिखाती है। मीठी मीठी बोली दूती गुप्ती चिन्ह दिखाती है। जब उसने नहावण खातिर कपड़े उतारे, क्या देख्या? काया थी कोमल ओरी काला वो तिली जो देख्या था बाई रात हुई रे मन मगन अति बेईमान। चले गई ये कपट में, लोभ निकट गई कपट की खान हुआ रानी को। बाईं जांघ पर काला तिल का निशान जब देख्या, विचार करती है मन में कि मेरी जिंदगी की रोटी बण गई। आई थी जिस काज आज मेरा बण गया काम महल के मां। जूस आम के आम लिए गुठली के दाम महल के मां। देवी सिंह गुरु मेरे का सुमरूं नाम महल के मां। शुक्र खुदा का हाथ जोड़ के करे सलाम महल के मां। ओ शुक्र खुदा का हाथ जोड़ के करे सलाम महल के मां। शुक्र खुदा का हाथ जोड़ के सलाम महल के मां। गिरवर सिंह क्यों होते हो तंग, मन्नै सुण लिया अपने कान, सदा सती के साथी भगवान। चले गई ये झापट में, लोग भी चले गए, ये कपट की हार हुआ। बाईं जांघ के ऊपर तिल का निशान, केले कैसा वो बदन, बादाम की गिरी कैसा सुंदर रंग, ये अपनी आत्मा में लिख लिया उसने कि अब मेरी जिंदगी की रोटी बन जाएगी। शेर खान को बता दूंगी जाके सारी बात और उसकी विजय हो। 3-4 दिन के बाद ही उसने करका लिया था कड़का अपना सारा। जवार बाई, अब मैं जाऊं, थोड़ा सा मीठा घणा सा कड़वा कहती दुनिया सारी, इतनी चीज जगत में दुख दिया करें सैं भारी। मीठा थोड़ा सा होता वो लाग्या करे सै, मिल फेट ली, हंस मिट गई, मैं जाऊं। बोली, नहीं माता, जाण नहीं दूं। क्यों? जिस दिन आप आई थी उस दिन मेरे पति को आणा चाहिए था, तेरे दामाद, तेरे जमाई को आणा चाहिए था उस दिन। आंधी में मिनट के टल जाते, वो टल्या नहीं करे, जिस दिन का कह के जाओ उस दिन। उसी दिन से मेरा दैणा नेत्र फरकै सै, पता नहीं की बात, कुछ कोई घटना तो ना हुई है। नहीं मालूम था कि वो तो नजरबंद कैद कर रखा है। तुम्हारा वो जमाई नहीं आया, 1-2 दिन में आ जाए, उसके बाद में जी लाग रहा है, बोल बतला के टाइम पास कर लिया, सही इतने तक उरे रह जाए। अब उसने तो 15 दिन के भीतर भीतर जाणा था, हठ कर लेती, ना भाई, मैं भी देख मेरा घर नै संभालूंगी तो कुत्ता बड़ता हूंगा गैल। आखिर हठ कर लेती है, भाई, मैं कल सुबह तो मैं देख जरूर जाऊंगी, जरूर आज। जो वो चलने की तैयारी करती है, न्यू बोली, मौसी, बड़े दिनों के बाद तो तेरे दर्शन होए, मेरे दर पै आई, कहो मैं आपको क्या गिफ्ट बताऊं, क्या विदागी दूं तुम्हें? बोली, बेटी, माँ कोई बेटी से विदागी नहीं लेती है, देण का कायदा है मेरा। मैं दूं के, मेरे पास कुछ है नहीं, तो मैं ले भी नहीं सकती। और बिदागी की तेरी सलाह होगी तो मैं एक छोटी सी चीज मांगूंगी, नाट मत जाइए। कहो माता। न्यू बोली, मन्नै बिदागी देणे की। अरे मन्नै बिदागी देणे की जो मनसा हुई तुम्हारी, जदे मेरे जमाई के मन्नै फटका और कटारी। मन्नै बिदागी देणे की जो मनसा हुई तुम्हारी, और जदे मेरे जमाई के मन्नै फटका और कटारी। ओ मनसा हुई तुम्हारी, मेरे जमाई मेरे जमाई के फटका और कटारी दे दे मन्नै। मेरे मौसी रांड, फटका करिया तो कट के मरेगी। मेरे संदूक में से बढ़िया से बढ़िया टूम काढ के ले जा, सच्ची जरी लगी हुई तो बेस ले जा, तीळ ले जा, जिसी भी तन्नै चाहिए, हार जरी की ले जा, फटका कटारी का के करेगी तू? न्यू बोली, जसवंत सिंह की और तुम्हारी रही हो अटल जवानी, सिर्फ प्यार की भूखी सूं, तुम रखना मेहरबानी। ये सिर्फ प्यार की भूखी सूं, तुम रखना। सुबह उठ के याद करूंगी, देखूं थारी निशानी। बड़ी चीज में लोभ कुहावे, लोभ से हो जाए हानि। बड़ी चीज में लोभ कुहावे, हो जाए हानि। धन दौलत और माल खजाना। ओ, धन दौलत और माल खजाना। चीज मेरे घर सारी, दे दे मेरे जमाई के मन्नै और कटारी। ओ ये मनसा हुई तुम्हारी, दे दे मेरे जमाई। मौसी बोली, मेरा काळजा ना काढे, कुछ भी ले जा वो दे सकती हूँ, लेकिन ये देने में असमर्थ हूँ। ये मेरे पति की निशानी है, ये मैं आपको नहीं दे सकती। साफ मना कर दी। जवार भाई, सुना है मैंने किसी नीतिकार के पास में, के बिन मांगे मोती मिल जाते, मांगी मिले ना पाई। अपनी करके मैं मांगी थी, इब समझी गलती खाई। मेरे अपनी करके मांगी थी, इब समझी गलती खाई। जिसने कहे अजीब चीज है, कीमत आने ढाई। कंगली तेरे भरोसे ना बेचेगा मेरा जमाई। ये कंगली तेरे भरोसे ना बेचेगा मेरा जमाई। चिट्ठी लिख के गेरूंगी। ओ, चिट्ठी लिख के गेरूंगी। तन्नै इज्जत मेरी उतारी। ओ, इज्जत मेरे जमाई। ये मन में फटका और कटारी। और जो कुछ तेरे की इच्छा, जो इच्छा हुई हमारी, मेरे जमाई। ला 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 ला। तेरा कगली जेवड़ी बळगी, लेकिन बळ नहीं बळ्या। बचपन में तन्ने 5 साल की, 4 साल की ने देख्या करती, कोई भी चीज वापिस मांग ली, तेरा जी लिकड़ जाया करता, तेरा वो ही स्वभाव आज। आज कहाँ से दे देगी तू? मैं चिट्ठी लिखूंगी जी मेरे जमाई के पास आगरा कि मैं वहां गई थी जौहर भाई के पास, आपकी निशानी बतौर फटका कटारी मांग्या था चंडाली नाइट की। देखिए दूसरे दिन ना हो तो मेरे पास, मैं चिट्ठी लिख के करूंगी, चिट्ठी की पाड़ूंगी कूंट एक। पहले कूंट पाड़ दिया करता चिट्ठी की, टेलीग्राम को काम करया करते। मैं भी दो एक साल दिल्ली में काम करया था, एक 84 के दशक में। खेत में रहा करते, 1-2 किलोमीटर गाम न्यू न लागे, 2 किलोमीटर न्यू न लागे, चिट्ठी मिला नहीं करती। तो मैं चिट्ठी लिख कर कूंट पाड़ दिया करता हूँ। डाकियो भाग्यो जाया करता, "चिट्ठी आई है थारी।" वो 10वां दिन पहुंचती थी, बोले, "चिट्ठी कूंट पाटड़ी इतनी काहे की आवै सै?" जब पतो लागे, बोले, "जाण के गुलाई कर राखी।" मरोड़ा के आगे थी कूंट पाटड़ी चिट्ठी। राणी ने विचार करया, चिट्ठी लिखेगी, मेरा पति आके मन्ने उलाहणे देगा कि तन्ने मौसी का अपमान क्यों करया। सोच विचार के कहती, भगवान करो वाए होगी। सती ने के काम करया के मौसी मत नाराज होए, मौसी क्यों नाराज हुई, मत ज्यादा बात बढ़ाना, होगी सो देखी जागी, तुम लो इनको ले जाना। अरे होगी सो देखी जागी, लो इनको ले जा। फटका और कटारी लेके दुखती हुई रवाना। देवी सिंह कह रानी जी ने वो धोखा नहीं पिछाणा। वो देवी सिंह कह रानी का वो धोखा नहीं पिछाणा। गिरवर सिंह ने के बेरा। ओ गिरवर सिंह ने के